छो समूह का दुखन जी कहानी सुतल सूर मुंहिंजा वरी पवंदा जागी सिंधई सिंधी माण्हुनि जो अजरक गोपीअ वारनि जो लाड़ उतर थर वारनि जो कोहे सानज मारुनि जो तोखे कीअं वेसारे भला मां छॾियां तोखां धार रही बिन तो मां सघां मुंहिंजे सामे समायल तूं ई आई विछड़ी वञण जी ॻाल्हि न कर तूं मूंखे छॾण जी ॻाल्हि न कर गॾु आयूं यादुनि में पियो जियां वई मरां परदेसी फिरी हाणे मोटी सॼी ज़िंदगी रत आरो वार मूंखे मुंहिंजे मौत जी हुनखे ख़बर न ॾिनी अॻे ऐं हूर परी छोती सिंगार करी नशीला नेण खणी सीने में थी रहणी उड़ी वञी त सुठो थी दिलड़ी वॾा चकर थई प्यार में मुंहिंजा घोड़ा वाहन तारूं करे तॾहिं मिंतूं कयां तो मां सुड का भरे बंदि कयां कीअं रोअण आऊं जानी मूंखां रुठल दिल सीने में हिकिड़ी हुई सबे मुंहिंजी टुटल धार कयो असां बि